कुह जय जगन्नाथ दर्शक बंधु नमस्ते। देखो घर चारिपटे केते सुंदर सुंदर वृक्ष। नना ये गछर ना कौन? ये कृष्णचूड़ा गछ, ये कृष्णचूड़ा गछ ये बौलकोली गछ, ये लिंब गछ, ये लिंब गछ, ये करंज गछ, ये गछ होती करंज गछ, ये गछ होती करंज गछ। छेड़ी चरुचंदी घास तियारी दाना करते ये बाजार उठी